रामगढ़वा में हिस्सा नहीं देबे, हमारी हिस्सा के देई। अरे का करिए बहनी, हिस्सावा काहे ना देबे, हिस्सावा तुहार बटल है बा। त कहां हमर हिस्सा दिहली, कैसे देबे? मान खा झोटा उखराई तब देबे। ले ला हिस्सावा, हिस्सावा लेके हम मरब का, हिस्सावा ले नहीं ले तू। यही से अनहरा वो कहलस कि जन बा हम तोहरे ऐसन हमरे घरवा में दिया बाराला, यही से कहलस तोहरे ऐसन हमारे घर में कुल्फी जराती है, कुल्फी कुल्फी जरी हमारे ऐसन तक खोजले हीरा नहीं पाईब, आप कुल्फी जरावतानी। अरे जाके खोजी दी कुल्फी लेके गंगा में। कुल्फी कहतानी गाँव में रहल बनी, का जानी कुल्फी कैसन होला। अरे हम शहरे के बानी, हमसे पूछी कुल्फी कैसन होला। अरे कुल्फियों में कई तरह का होला, एगो लम्मा का होला, एगो गोल का होला, एगो गुप्पी में होला, एगो चुप्पी में होला। अरे का करिए बहनी, हम नहीं इतना पढ़ले बाटी, हम तो देहाती मानाई है, का करी जवन जानब तवने ने। हम देहाती में, हम शहरे में कहाँ रहल बाटी, देहातवा के है, देहातवा में बाटी। हमारे लइकन के दहली है खाए करती, हमारे लइके टॉफी बिस्कुट ना खाई हैं। हमारे लइकन के खा दहली हैं, हमारे लइके जन बा मुंह ना बाटे, उ कुल नहीं खाई हैं कुल। काहे हम खियाई, हमारे घर अगले के हम का जहाँ से ले आइल बाटू जा खियावा अपन। हम नहीं है चले के ललिका, हम नहीं